ये तेलण तेल मारे रे, चमेली का तेल सै। किसिया की सै बोटलिया भाई, किसिया ने तेल चढ़ाया। के नाम सै ये? ए तेरा तो रीना सै, छोरे का भूल जा सूं मैं, जाए का। शमशेर। शमशेर की सै बोटलिया भाई, रीना देवी ने तेल चढ़ाया। ये तेलण तेल मारे रे, चमेली का तेल सै। ए किसिया की सै बोटलिया भाई, किसिया ने तेल चढ़ा। आज तुम गिनती पूरी करो सो के ना करती, गीत भी पूरा ना होण देती। सात बै करणा होया करे। हाँ। ए आंटी, दुल्हन ने तगाजा हो रहा है, न्यू देखण लाग जा। गा ले, गा ले, गा ले। संजय, संदीप की, उसका कर दे बेटी पूरा। वा टाइगर की, संदीप की तेरी माँ भूल गई के? अच्छा, टाइगर। ए बेबे, कोना दिमाग रह रहा जब। बता के करूं? गा बरमा। ये तेलण तेल मारे रे, चमेली का तेल सै। किसिया की सै बोटलिया भाई, किसिया ने तेल चढ़। आए झटकिया तो मारेगी ए बरमा, ए मार लेण दे दो चार दिन और चोले, या फिर तो चलिए जागी। ले बरमा, मेरे तो सात पूरे हो गए। आ जाए। करूंगी के भाभी, है तू भी। चढ़ा दे। आ जा ना भाभी। चल, घणी ना सोचा करे। हाँ। ऊपर ला। काम लाग रहे होंगे किमे। काम हो रहा, मैं देखूं तेरा के काम करण लाग रही तू। यो काम निपटाण दे, फिर आऊंगी। बेटी, जा आ, आड़ै आ गया ना तो सांग तारेगा, सारे करे कराए पै पाणी फिर जाएगा। जा, इतने या चढ़ा देगी, बूझा के कर। आए, तन्नै सारा बेरा है, कौन सी काम की बात पाओगी उसके धोरै? खामखा ही हम काम लाग रहे हैं, उसमें बाजी मारण लाग रहा है बस। भाभी, जा ना, बुलाओ तो। उरै या रही है, कोई बात करो। ठीक है, जा। चढ़ा दे। हे भगवान, इसी कुपात्र औलाद भी भगवान किसे कै ना दे। कोई बात नहीं माँ। ना, बात तो क्यों ना। ए, पाणी घाल दे। एक एक सारी कुपात्र सबकै माँ, एक एक औलाद घणी दुख ना करे। जा, पाणी घाल दो, तसीला कर दियो बाल्टी में। ले बेटी, आराम तै। नहीं, पर रहण दे बेटी, ले यो ठा। ये वो इसने नहा के लिकड़ लेण दे, फिर ठावांगे। धर दे मानसी, इसने भीतर धर दे बेटी, उसके लत्ते और ले दे। के भड़क हो रही है? के भड़क हो रही है? बताऊं तन्नै के भड़क हो रही है, हैं? सर के ऊपर तै बोलण लागी, जिब मैं बोलूं था, जिब चुपचाप कोनी आ जाता ऊपर। तू चिल्ला चिल्ला के बात ना करे, नीचे लुगाई आ रही है। आंगली मत दिखाओ मेरे तै, चिल्ला चिल्ला के। के सांग खिंडा रखे हो? अरे के, क्या होता तू इनके गेल गेल लाग रही है? कौन से सांग की बात करण लाग रहा है? तन्नू कोनी बेरा तेरी बेबे का ब्याह है? मैं ना मानता, बेबे का ब्याह है, किसी और का ब्याह है, मन्ने मतलब ही कोनी, क्योंकि इनने मेरे तै मतलब कोनी। तू क्यों रखा है इन तै मतलब है? कदे इस बारे में सोची है तन्ने? अक तेरे तै मतलब क्यां तै कोनी इनने। जो माणस काम करे ना, दूसरे की इज्जत करे, उस माणस की इज्जत होया करे घर में। तेरे धोरै कोई सा भी काम कोन्या, ना तो तू इज्जत करता इनकी, ना घर तै बाहर जाके ना तू कमा के ल्यांता, क्यूकर इज्जत हो जाएगी तेरी? और तेरा बाप गेर के जा आड़ै, इस तरह कहण लाग रही है, जणू आपके घर तै मंगवाओ सब किमे, जी बड़ा पूरा पाट रहा है। मेरे बाप ने मैं तो दे रखी हूँ ना इस घर में, तेरे पल्ले ला रखी हूँ ना, मैं ल्याऊँ कमा के ना, मैं करूँ नौकरी। आई बात समझ में? जब यो घर चल तेरी मर्जी थी जिब तू नौकरी करे थी, ना कि मेरी मर्जी तै। अच्छा, तेरी मर्जी के हिसाब तै चालूंगी तो खवाओगा के मन्ने तू? अच्छा, तो बस तो तू कमाण लाग रही, मैं क्यों कमाऊं? घर में एक जणा कमाया करे, चाहे धणी कमा ले, चाहे लुगाई। मैं तो कहूं था तेरे तै, मैं कमा लूंगा, पर ना, मैं नौकरी करूंगी, मैं क्यांतर पढ़ी थी, मैं फलाणा क्यां तो तर। लाग जा कमाण में, नौकरी मैं क्यों कमाऊं और क्यांतर कमाणा? हाजी, मेरी लुगाई कमाण लाग रही। खूबी कोना तेरे में? खूबी सारी है, जे खूबी ना होंदी तेरा बाप। मार के बात मत करे, मैं मानूंगा, मेरे कानी आंगली मत करे, तेरे तै कई बार बता दी है। और जे खूबी नहीं होंदी मेरे में, तेरा बाप आड़ै है ना, ब्याह खातर वो कोनी आवा रे, मेरी छोरी का रिश्ता ले लो। माणस के ना चेहरे ने देख के बेरा ना लगता, उसके भीतर में के है। भीतर में के है? दोहराए पाछे मन्ने बेरा लाग्या, भीतर का कितना काला है तू। अच्छा, मान गए, तन्ने भीतर का काला दिखण लग गया, क्योंकि बाहर ना जाण लागी तू। तू काम के बात है? काम बोलना है, क्यों दिमाग खराब करे? मन्ने नीचे भी जाणा है। नीचे भी जाणा, तन्ने ये दिखा धणी के दिखा तन्ने। इज्जत करे मेरी, इज्जत प्यार तै बोलना है मेरे तै, परिवार है मेरा, दिखा ही है मन्ने ये। 2 रुपये तेरे कानी जिब इज्जत तै बोलना है, ना कमांदी तन्ने भी ठोकरां में रखै। तो जब मैं तो कहूँ मैं 2 रुपये तू भी कमा ना, अपनी इज्जत करवा ना तू। कोनी कमाऊं मैं तो। अरे वो दे, एटीएम दिए। क्यां का एटीएम? मैं रुपये कढ़वा के लाऊंगा, जरूरत सै किमे। किसे के देणे हैं। क्यां के देणे हैं? मैं किसे तै दूं? तेरा दिमाग खराब हो रहा है। हाँ, मेरा दिमाग खराब हो रहा है। ब्याह होणा होणा है, इसके तो तन्नै खर्चे पूरे करणे कोनी, हैं? इसका तो तन्नै कोई काम नै संभालणा कोनी है। क्यां खातर? क्यों संभालूं मैं? ना तो बस मेरे धोरै भी कोन्या। क्यों? मेरे धोरै बतेरे खर्चे हैं, मन्नै ब्याह निपटाणा है सुख सेती। तेरा ना बोले। ईब सुलटा दूंगा तेरे ब्याह तो थप्पड़ में सुलट जाएगी, और किमे कोनी है। अर मैं खाए जाऊंगी थप्पड़ तेरे। खाए जागी। तै क्या ना, तै डाकण हो रही है, तै खाओगी तू मन्नै एक दिन। ओटण लाग रही हूँ तन्नै इस परिवार की वजह तै, ओटण लाग रही हूँ। ओहो, ओटण लाग रही है। हाँ। ओट तो तू ली मन्नै, ना तो कौन ओटे था तन्नै? मेरी मिच गी थी उस टाइम। भला हो तेरा, तन्नै मैं ओट ली, ना तो मन्नै कौन ओटे था। या भीतरी बड़ाई है, मैं मानू हूँ। बस लेण दे किते तो हमनै। किते तो बस लेण दे। दे दो रुपये इसनै, बैठेगा। तेज और बोल रहा है, दे दो रुपये। नीचे मर जा, और साइड देनी एटीएम पकड़ा। मन्नै बता दी ना, मन्नै जरूरत सै तो जरूरत सै। हाँ, ठा के तू न्यू दिखावैगा अक तू ही मर्द माणस है। मर्द माणस नहीं, दूसरा के ना गुण कोनी तेरे में। आई बात समझ में? अर ना दूं एटीएम। मैं न्यू ही देखूं सूं, तेरी देही है ना, खुराक मांगै और किमे कोनी। नहा ली? नहा ली, वा बेरा ना आरती आली कित गई। कित के गई फेर माँ? नहा के छोरी न्यू खड़ी कर दी। किमे बात हुई के? ना, ना, बात क्या होती? वो कोई काम था तेरे भाई नै, वो हलवाई हलुई के बारे में बात करा था, फिर मैं जवाब दिया। सच्ची बता दे। झूठ क्यों बोलूंगी पागल है? तो तेरी भाभी के झूठ बोलेगी? वा सरला कित गई? तार ले यार, तब बता, वा न्यू टोहणी पड़ेंगी बाणी छोरी। तो मैं मार ले रुक्का, तू भी ना आड़ै खड़ी होगी। तो मन्नै के बेरा, मखा ले आ जाएगी, ले मार के ले आऊं रुक्का। गई होगी किमे, बांटती होगी, चाहे तो लुगाइयां नै बाहर। अर मैं न्यू कहूँ, तू घणी सोच ना करे कर तेरे भाई की। अर तू न्यू बता, वो आज सांझ नै उड़ै भी जाणा था ना पार्लर आली के, वो न्यू कहती आखिरी फेशियल रह रहा है, पट दे जाके ना वो करवा आइए, ठीक सै? चली जाऊंगी भाभी, पर तू जितनी राजी रहवै है ना, मन्नै बेरा है, तेरे भीतरले में घणी बात रहै है, जो तू किसे के आगे शेयर ना करती। पागल हो रही है क्या आरजू? तम मेरा परिवार हो, थारे आगे शेयर ना करूंगी तो किसके आगे करूंगी? अर बेरा है, तू इब आड़ै की चिंता ना करै, तन्नै अगले घर जाके ना रो घर भी संभालना है। तू अपनी नई जिंदगी के बारे में सोच, इस परिवार के बारे में मैं सोच लूंगी। भाभी, एक बेटी नै ना चाहे कितना ही बढ़िया घर में ब्याह दिए, चाहे उसके आगे पीछे 10 नौकर काम करते हों, लेकिन पीहर की टेंशन उसनै हमेशा रहै है। अर खासकर जब तेरे बरगी बढ़िया भाभी आ रही हो अर इसा गंदा भाई मिल रहा हो। ना, ना, कुछ गंदा ना है, टाइम का फेर होया करै आरजू, अर समय सदा एक सा नहीं रहंदा। बस है, उनकै तेरी मौसी कै जा रही थी, आण लाग रही सै। तेरी बेटी बहुत समझदार है माँ, अगला घर बढ़िया ढाल बसावैगी कती। ये मैं तो चाहूँ सूं, अपणा सुथरी तरियां अपणा सासरै जाओ और अपणा घर बसाओ। रोटी घाल दूँ आपकी, आ जाओ। घाल राखी, तेरे तै काम कही ना वो कर ले पहले। हाँ तो चलो ना, करूँ, चलो। या क्यां खातर खड़ी कर राखी है? तार दो कि बाट देखण लाग रहे हो। बुरा ना मानिए तेरे भाई की बात का, वो कुछ सामान मांगै था, मैं एक बार दे आऊँ जाके, हैं? हाँ, दे। माँ, बुला ले नै, कड़ै रहगी वा। कित धर दी वा कापी? मन्नै तो टेम पर वा कापी भी ना पावै। सारयां के रपिये उसे में लिख रहे थे। बात हो गई। हाँ, ये लिख रहे। 50,000 सूरजभान के, ये दे देना तो सही काम हो जा, छोरी का ब्याह में काम आ जा। और ये किसके हैं? 1 लाख किसके दे रखे हैं? सुनीता? सुरजन के। हाँ माँ। आड़ै अलमारी में के करै है? वो देवर रुक्के मारै था तो। के रुक्के मारै था? मन्नै न्यू सोची कदे रुपयां की जरूरत हो, तो वो थारे बेटा नै रुपये दे रखे थे ब्याज नै कईयां तै, तो इस कापी में हिसाब लिख राख्या सबके। देखिए, चार पाँच दे राखे हैं, एक बार थम जा आओ ना, तो ये रुपये दे देंगे। और वही बात है, भी रुपया आड़ी आट में काम आओगा, छोरी का सहारा लाग जाएगा। कम से कम उसका भाई, उसके ब्याह में ना मिल सक्या तो कम से कम उसके हाथ के रुपये तो। बस, रो ना। कित तै ल्या के द्यूँ तन्नै बेटा? आज अगर रही बात पैसे की, पैसे के हैं? आज बेटा होंदा तो न्यारी बात होवै ब्याह में, न्यारी रौनक होवै। छोटा सा था जब आरजू के खेल्या करता ना, न्यू करता, जब तेरा ब्याह करूंगा ना, जब इसी पोंपो दूंगा, इसी बाइक दूंगा। और वा उसकै जब भाई मार देती, न्यू करती, "भाई तू कुछ ना देवै।" न्यू करता, "सच्ची बेबे, तेरे सिर की सूं, तन्नै सारी चीज दूंगा।" आरजू नै के बेरा था, अक भाई आशीर्वाद भी ना देण पावै। पैसा का के बेटे, पीसा बिना तो इंसान के काम चल जाया करे, पर इंसानां बिना इंसान के काम कोनी चलते। आज मेरे घर में सब कुछ सै, पर एक मेरे बेटे की रौनक कोनी। काश वो भी इसका हिस्सा होता। इंसान मर जाए सुनीता, पर उसने सारी जिम्मेवारी निभाणी पड़े। इब तू देख, तेरे ते मन्ने कितने बार कह ली, अक बेटी, तू अपने घरां चली जा, अर तन्ने बहुत बड़ी जिंदगी है तेरी, न्यू कोना कटेगी, तू उड़े ब्याह करवा लिए। थम रह लोगे मेरे बिना? चली जाऊं? एक बार अड़ा आदर की कहियो कि हाँ चली जा, तो मैं चली जाऊंगी। कि चली जाऊं माँ, किते कोन जांदी मैं। जिसी भी जिंदगी है, बढ़िया कटण लाग रही है, बेटी बना के रखण लाग रही। आरजू ते भी बढ़ के मानो आप मन्ने, तो और के चाहिए माँ? कुछ ना चाहिए बस। बस चुप हो जा, रो ना। एक बार ये रपिए। हाँ, ले मैं हो आऊंगी। के बेरा दे दे अगले। बता दिए मन्ने किस किस का जन्म, मन्ने कौन सा का मौका पर है ना, न्यू ना करया करते। आप रोते अच्छे कोन लागते, हंसते अच्छे लागो। और आज देख लेगी तो माँ, उसका भी मन उदास हो जाएगा। वो अभी कल रोण लाग गई अपने भाई ने याद करके ना। उसने तो खुशी खुशी विदा करा ना, उसने महसूस ना होने दियो माँ। ठीक, कोना रो, कोना रो बेटी। मैं थामने के चुप करूं, मैं खुद चुप ना होती। इसे इसे मौके पर तो इंसान की कमी महसूस होवे कि आज वो भी जिंदा हुंदा तो वो भी कितने रंग चा करता। अरे एक यो भाई है तो जिंदा होके भी मरे समान है, इसने कोई टेंशन ही कोनी। तेरी भाण का सर पर ब्याह आ रहा है। एक यो भाई देख, जिसने अपनी बाहण की खुशी में कोई खुशी कोनी, बल्कि बिघन गेरण लाग रहा है। कितना हो सका मैं बिघन पैदा कर दूं। और जो भाई मन्ने देख के राजी रहा करता, जिसकी खुशी मेरी खुशी में थी, वो भगवान ने ठा लिया। आज उसकी बहू धक्के ते हांसे है, जिसने डंग डंग पे आपका धणी याद आवे है, और जिसकी वजह से इस घर में खुशी है ना, उस बहू ने सो। आरजू। आजा भाभी। रोण क्यां ते लाग रही है? रोंदी कोन्या भाभी, बस इस बात का दुख मनाऊं, जे आज मेरा भाई होंदा, तेरे भी न्यारे रंग चा होंदे। क्यों? तू ओढ़ पहर के लुगाइयां में सुथरी तरियां खड़ी हो और आज तो इस तरियां खड़ी रहे, जणू तो तेरा कुछ सै कोनी। आज तो कह दी या बात कि तेरा कुछ कोना। क्यों कोना? तू रही, माँ रही, देवर रहा, देवरानी रही, सारा परिवार तो है, और मन्ने के चाहिए? हाँ, मानू हूँ, थारा भाई कोना, तो उसकी कमी तो कोई पूरी ना करे, वो तो वो ही था। पर आज के बाद तू इब रोवे नहीं गी। देखी, कितना खुशी का दिन है। दिन तो बहुत बड़ा भाभी, और आगे आने वाले दिन सारे इसे हैं। पर एक बात बता ना, भाई के पाछे मैं थी, जो तेरा दुख सुख बांट लिया करती, मेरे जाए पाछे कौन बांटेगा? और रही बात दूसरी भाभी की, उसने तो जिंदे जी भाई इतना दुख देवे है, वा तो आदमी नाम ते नफरत करे है। जब वो उसने सुखी राख ले तो कम ते कम नू तो हो जा कि जो सै वो तो राजी बाजी है, वो भी मेरी खुशियां देख के खुश कोनी। तू रो ना, कोई बात कोनी। तू नू कह ना कि मैं चली जाऊंगी। फोन चल रहे आजकल, तो फोन पर बात कर लेगी। ये दुख तो जिंदगी भर ना उभरे, वो थोड़ी ना कि आज आज का दुख है, वो तो जिंदगी भर का दुख है। कितनी देर बात कर लेगी फोन पर? और मन्ने के तेरा बेरा कोनी, अगर तेरे गेल्या 10 बात हुई तो 10 में ते एक बताओगी, सारा दुख सुख थोड़ी ना बांट लेगी मेरे गेल्या। और मन्ने बेरा भाई का, वो बस भाभी गेल्या नहीं, तेरे गेल्या भी कितनी टिकली पाड़े है। कोई बात कोनी, छोटा है, बालका समान है, कह दे तो के बात जा, कह देने दे। बीत्या पाछे ना भाभी, बालका की बात भी बहुत बड़ी हो जाया करे। ठीक है, जिस पर बीता है ना, वो ही जाणे है। तन्ने धणी खोया तो मन्ने भी तो भाई खोया ना, टाइम पे तो याद आवेगा। कोई बात कोनी, या टेम घड़ी होया करे। अगर आदमी का बुरा टाइम चल रहा हो ना, तो कोई भी कुछ कह दिया करे, तो भगवान ने मौका दे दिया, तो कोई बात कोनी, कह लेंगे। ठीक है, और तू रो ना, तैयारी कर ले। उसमें सूटकेस में जो सूट वगैरह तेरी साड़ी है ना, वो सारी अपना हाथी जचा ले। तू जचा दे, तू जो जचाओगी ना। ना, मैं हाथ ना लगाऊं। किसी बात करे भाभी। कह्या करें ना, जिस तरह सासरे कह्या करें के बेटी दे के बेटा लिया जा, भाई दे के भाभी ली जा। और भाई कोनी तो क्या हो गया, मैं तो ना अपसगुनी ना मानती। जो लोग कह्या करें ना, उन बातां पर मन्ने विश्वास कोनी। मेरी माँ तन्ने बेटी माने तो तू मेरे खातर भी तो भाभी है ना। भाभी मान ले, भाण मान ले, दोस्त मान ले, किमे मान ले, फिर तू अपना आप ने इतना छोटा क्यों महसूस करे? चल ठीक है, मैं तैयारी करती हूँ। और आजा, रो ना। आजा। तावड़ी आजा। बता के करूं, पैसे भी कोन्या, खा गया सब क्यां ए ना। के करूं इस छोरे का मैं? के हो गया रे इसमें? इसका तो किमे ना होया, हो तो तेरा रहा है। के हो गया माँ? हैं? वो सूरजभान के तू रुपये लिया है? सूरजभान? वो मास्टर के? हाँ। हाँ, उन तो कई दिन हो गए थे, दे दिए थे मेरे ते। दे दिए थे, वो रुपये कित सै? वो कोई मांगे था, उस ते पकड़ा दिए। उस ते मांगे था, म्हारे ते दे देगा तो क्या हो जाएगा? तो वो रास्ता में मिल गया माँ। रास्ता में ना मिल लिया, खा गया उन रुपयां ने तू, जीम गया। किसे ती देणदार कोन्या तू, तू निरा लेणदार है, समझ गया? अर वो तेरे भाई ने दे रखे थे ब्याज पे, तेरी भाभी के रुपये थे वह। वो बेचारी न्यू सोचे थी, अक और तो किमे देण जोगी कोन्या, कम ते कम छोरी के ब्याह में ये रुपये तो ला दूं। तो वा दे देगी, वा कमाण लाग री। थमने लगा राखी रे कमाण की मशीन है मेरी बहू, वा ने खर्चा चलावे सै। अर इन 50,000 रुपया में जोर पड़ गया थारे, हैं? हाँ, तेरी बहू पाल रही है, जो काम तन्ने करने चाहिए ना, आज वा तेरी बहू करण लाग रही है। अरे मैं तो नसीब मानू मेरा, अक मेरा कम ते कम बहू तो सुपात्र आगी ना, औलाद ने तो मेरा घट्टे करण में कसर कोन छोड़ राखी, मेरा सर फोड़ दिया जींदे जी। किमे कोन फोड़े, तेरे खोल दिए करम। बस एक आदमी कमाया करे, चाहे धणी कमा लो और चाहे लुगाई। अच्छा। और लुगाई कमाण लाग री बस। अच्छा, एक कमाया करे, एक की कमाई ते घर चाल ज्या है, हैं? वा बेचारी एकली कमाण आली, 70 भूत खाण आले, और फिर ऊपर ते तन्ने चाहिए रकम इतनी तणी। चाहिएगी बस, तो फिर लुगाई कमाण भेजूं सूं मैं, ठीक है? हाँ, अगली नौकरी लाग रही सै। वो 50,000 रुपये दे दे, वो उस बहू के हैं। म्हारे भामें चाहे वा उनका किमे करो, पर वो पैसे दे दे। कोनी 10 का भी। क्यां ते कोन्या? कोन्या तो कोन्या, बस। क्यां ते कोन्या? बाकी तेरी तान। गचड़ गचड़ खाण भी तो लाग रही। खाण लाग रही तो तू के खवावे है उसने? हाँ, मेरी बहू कमा के खुआवे है। बहू ने बहू मानना है तू, हैं? अर अपनी बहू का ए कोन्या तू, तू किसका होगा? अरे पेट पाड़ के मन्ने जाम राख्या, तू मेरा होया ना, जिसका ब्याह है तू उसका होया ना, अर अपने बाप ने तू खा गया, वो रोंता रोंता मर गया। छोरे तन्ने कदे उसकी सुनी कोन्या। इब के के करके छोड़ेगा, हमारा गला छोड़ दे तू किस तरियां। आ क्या गला छोड़ दे? सुणी ढाल तो बहू कमाण ला रही है और जी सा ले रहे है, पहला गला छोड़ दे। मन्ने गला छोड़ दिया तो वा बहू भी जांदी रहेगी अड़े तै, ठीक है? वा मेरे कारण डट रही है, ना कि थारे कारण है। थम तो भूत सो, और सही कह, भूत सो थम खाणिये पक्के। ठीक है, मन्ने ओड़ जोड़ करे, मेरा किम्मे कोनी। बिना बाप के तम बालक पाल दिए, मेरा किम्मे कोनी। आज सब किमे तेरा है, तू सै तो तेरी बहू है, ना तो कोई कोन्या। ठीक है बेटा। माँ, अरे गाल का मत तमाशा तो दिखाओ मन्ने, ठीक सै? रो के मन्ने मत दिखाओ, जा सका अपना संभाल। मेरे रोण का असर क्या है तेरे पे? किमे असर होया? फिर क्यां ते रोवे है तू? हैं? पर मैं न्यू कहूँ, जड़ै हमने रुपये दे रखे, उड़े तो ना जा। माँ, ना जाण की जरूरत को, अगले ने पकड़ाए थे और मैंने पकड़ा दिए। पकड़ाए, बिना मांगे उसके घर में तो रुपये कोन्या आए। अगला न्यू बोल्या, आड़ै आके रोण लग गया जब रुपये दिए, ना तो मैंने कह दी थी भाभी, अक मैं तेरी माँ ने दूंगा रुपये। बोले, मेरी माँ बीमार है, मन्ने मेरी माँ के लाणे हैं। अरे जींदे जी तू मार दे ना हमने, देखी जागी जो बनेगी म्हारी गेल्या। मैं क्यों मार दूं? ऊपरला देखेगा। ऊपरला तो तन्ने देखेगा बेटा। अरे वा बाण तेरी रोज रोवे। अलबत्ता ना, जो सुपात्र था, वो तो ठा लिया। अर यो कबाड़ है ना, यो छाती पे छोड़ दिया। राम उसके बदले में इसने ले जाए, जितना एक का चाहिए था तो। तो चाहवे न्यू है, यो कुइयां मरे, कुइयां पैंडा छूटे, पर मरूं कोनी। न्यू जी से लूंगा, मेरे तो जी से लिख राखे सै। भूंडा आदमी मरया कोन्या करे। भूंडा आदमी मरया करे, के ले। ए, जे day, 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 न्यारी करण लाग रही सै। सामान तो सारा देख आई, अरे बढ़िया हो गया, घरां भी पहुंच जागा। पर कोई ढंग सिर का मर्द माणस होंदा ना, गाड़ी गेल्या आ जावे तो सारा ही फर्क था। के बात है? न्यू कोनी दिखै कौण बैठ्या कौण नहीं, हैं? तैं तो जमाए सर के ऊपर तै जाण लागी। किमे कह्या मन्नै तेरे तै? अरे रोळा तो यो है, तू बोली भी कोनी यार, मैं बैठा था। क्यां तै बोलूं तेरे तै? क्यां तै बोलूं? मन्नै न्यू बेरा है, बिटोड़े के मुंह तै गोसे लिकड़ने। मैं न्यू कहूं चोंच नै बंद राख अर मेरी बात सुण। क्यां खातर तू रपिये खराब करण लाग रही है ना? मैं क्या हो रहा है? मेरे तै देण नै तेरे पै 1000 रुपये लिए कोनी पावै, इनका लाख लाख रुपये लगाण लाग रही है। अच्छा, तेरे तै रपिये दूंगी, वे तो खराब कोनी होवै। अर जोण से तेरे फर्ज थे ना, वे मैं निभाण लाग रही हूँ, वा मैं गलती करण लाग रही हूँ। न्यू कहणा चाहवै ना तू? गलती नहीं, तू बहुत बड़ा गलता करण लाग रही है, जो तेरै समझ में आवै कोनी। अर आ जाएगी आगे। अर धणी तो तन्नै दिखै कोनी, अर वे दिखै है जो रपियां तै, केवल रपियां के कारण तेरी इज्जत करै सै। बोल लिया। इब एक बात बता, वे बाहण तेरी होंगी सगी, वा सगी माँ भी तेरी ही होगी। किसे और खातर करूँ के, अक और किते गेर कै आऊँ मैं? और किते गेर कै आ, पायां नै काट द्यूं तेरे नै। अर क्यां खातर इन तै भी क्यों खुवाण लाग रही सै? वो गधे तै घी खवाण लाग रही तू, पाप नै पुण्य। तो तू के चाहवै है? इब छोरी का ब्याह है, इसका धक्के मार के घर तै काढ द्यूं मैं? किमे देण लेण की जरूरत ए कोन्या, फर्ज निभाऊं ना मैं, तू तो भूल रहा है सारे फर्जां नै। बात सुण, भाजण की कोशिश मन्या करै। मेरी बात सुण, रैली तन्नै काढ रखी मेरी, जो एक एक रुपया खातर तरसण लाग रहा हूँ, अर तू अपणे सै लगाइयां में हांडै है, लगा के मुंह पर पाउडर। कमा ले फिर, क्यों तरसै? कमा, तू क्यों कमाण लाग रही फिर? घर में बैठ, मैं आप कमा लूंगा। दिमाग ना खा। दिमाग ना खराब करै। बे, वे दिखै सै तन्नै तो। ठीक दिखै मन्नै, ठीक दिखै हैं। वे तन्नै दिखणे चाहिए, पर मैं निभाण लाग रही हूँ वे फर्ज। उननै मेरे तै यो दर्जा ए कोनी दिया कदे, जै दर्जा देंदे ना, तो मैं सारे पुगाऊं अर जो है। मतलब बेटे तै भी दर्जा ना दे रहे, अर बेटा दे रहा है बाहणां तै बाहणां का दर्जा, अर माँ तै माँ का दर्जा। सारी चीज। जाड़ बीच बीच करना होवे, मन्नै भी बीचणी आवे ये जाड़। तन्नै किम्मे कोनी आंदा, तन्नै आवै सै धणी की खराब माटी करणी, ठीक है? माँ, क्यां तै छो में आवै है? अरे इतनी उदास क्यां तै हो रही है? कुछ ना है। झूठ ना बोलै, साफ साफ बता दे, के बात है माँ? किमे बात ना बेबे, यो संदीप क्यां ए दिन का कोन्या, यो कित्ते जोगी ना छोड़ै मन्नै। के कहै भाई? बेबे, उसकी तो वही बात है, वो तेरे बड़े भाई नै पैसे दिए होंगे ब्याज पर चार पांच जगह। वा बहू कहवै थी, बोले, "माँ, ये पैसे ले आओ, कम तै कम ब्याह में काम आ जाएंगे। मैं और तो सहारा ना ला सकती, कम तै कम ये पैसे तो काम आ जाएंगे।" उड़ै गई उनकै बूझण, वो न्यू बोले, "संदीप ले गया।" संदीप नै पांच पैसे रुपये कोन्या दिए किसे ताईं भी। कोई बात कोनी माँ, तन्नै बेरा तो है भाई किसा है, फिर के दुख मनावै है उसकी करतूतां का। अर रही बात रुपयां की, कोई बात कोनी, उसनै बरत लिए तो, उसका भाई के रुपये थे, उसका भी तो हक था। अर रही बात ब्याह में सहारा लगाण की, तो इतना लुटण पिटण की जरूरत ना है माँ। जो मेरा जाए पाछै मेरा भाई का गैल गैल बाकी सब भी मन्नै गाळ देवैं, इसा ब्याह की मन्नै जरूरत कोनी। अर अगर घणी मांग करै हैं अगले, तो मैं फोन करके नाट जाऊंगी। मांग क्यों करै थे, न्यू बता दे। उन्हां नै तो बेचारां नै आज ताईं कदे किमे कही भी ना है, अक यो दियो, अक यो ना दियो। वो तो न्यू कहै हैं, अक भाई कोई जरूरत कोन्या, हम तो कपड़े भी अपणे ल्यावांगे, तम बस पांच आदमियां की रोटी कर दियो। तो तू क्यों लुटै है? तो मैं न्यू लुटूं, इसे के धरती में टिक रहे हैं, दो चीज देण का म्हारा भी तो हक होगा। न्यू तो सब कह्या करै, आरजू, तेरी भाभी अर है, ये सारा बड़ा सहायता करण लाग रही है, फिर यो क्यों ना समझता, इसकी तो बाहण है तू सगी। वो कोनी समझै ना माँ, जिस आदमी की बुद्धि भ्रष्ट हो जाया करै ना, वो ना समझा करै। तू उसनै बाळक समझ ले कि तू कितनी पीठ बजा ली, उसकै कौन समझ में आवै। मन्नै बहुत बाळक समझ्या आरजू, पर इब तो न्यू कहता, मेरी बहू नै लुट लुट के खा गए। थारे तै कमाण की मशीन दे रखी। वा तो किमे कोनी कहंदी ना, उसनै तो अपणा पूरा दे रखा है इस घर में माँ, उसकी कोई गलती कोनी। तन्नै बेरा है, तेरी औलाद किसी बेकार है, उसका खया होड़ा उस बहू पे क्यों थोपै? बहू मेरे दोनों लायक आ रही है, पर मैं क्या करूँ, मन्नै तो बेटे नालायक जाम। टाळ कर दे, अगले तै कह दे जी, म्हारा ब्योंत कोनी, हम गोद में ले जाओ म्हारी नै, कोनी म्हारे पै फेरे पड़वाण का, ना म्हारे पै मंडप लगाण के रपिये। मैं कह दूंगी उन तै माँ। कुछ ना कहना, तो माँ, मैं नू रोती ना देख सकती। नू नै वा भाभी है, वा आगे आगे सै अर उसके मन में किमे न किमे चाले जा है। दूसरी है, उसने भाई की याद आवै सब क्याहें में। तू सै, तेरी छाती यो फूके राखै। के फायदा इसा ब्याह का माँ, के मैं कदे खुश भी रह पाऊंगी इस ब्याह तै? बेटी, बस तेरी तो इतनी है, तू आगे जाके गाल खाण की काम ना करिए। बस मैं तो उड़े सुखी हो जाएंगे, कम तै कम एक औलाद तो इसी हो। मैं इसा कुछ ना करूं। बस। तू रोया ना कर माँ। ठीक। आरजू, मेरे भी सब किमे याद आवे, मेरे भी तेरा बाप याद आवे, मेरे भी तेरा भाई याद आवे, पर मैं सब नै हंसती दिखी जाऊं ताकि मेरे बालक दुखी ना हो। अरे एक यो मूर्ख है, यो न्यू ना समझता माँ का दर्द। अरे वा तो बिराणी जाई है, कम तै कम उसके दर्द नै तो समझे, हैं? वा हंसती रहो सारी। यो ना समझ है माँ, यो कोनी समझे। अर वो बाप अर भाई मेरे भी तो याद आंदे होंगे ना। जब वे होंदे तो तन्ने रोण की जरूरत ना पड़ै। भाभी नै नू 20-20 हजार की नौकरी करण की जरूरत कोन पड़ै। दूसरी नू लुक लुक के कोन रोवै, जब वे दोनों होते तो। अर ना मेरे में इसी बीता रखी, मेरे ब्याह पर मेरे भाई नै दांदा बजा राख्या। चल, कुछ ना, इसकी तो आदत सै। भाई, तू रोवेगी नहीं माँ? कोन्या रोऊं। आजा तो। देख तमन्ना बेबे, कह दे तू उन सारां नै, म्हारे पै कुछ कोना लेण देण नै, ठीक है? अर मैं जो लत्ते पहर रही हूँ ना, मैं उन्ने में आऊंगी। इस बात का भी वो नहीं होणा चाहिए, मेरे घरक्यां पै के लहंगा चुन्नी में आई, एक चार टूम कोनी आई, एक पांच टूम कोनी आई। म्हारे घरक्यां का ब्योंत कोनी इतना। तो मैं वाए तो कहूँ ना, मैं नू ना चाहती कि मेरी वजह तै मेरे ब्याह होण के बाद में मेरे घर में कास होवे या कोई मन्ने बददुआ देवे। हाँ ठीक सै, थमने कोनी कही, पर फिर भी बाट तो देखो ना कि कुछ ना कुछ जरूर देवेंगे। कुछ कोनी मेरे घरक्यां पै। अर जै थम चाहो हो कि कुछ आवे तो बेशक ब्याह की टाल कर दो, कोई बड़ी बात कोनी। बेशक बरात ना ल्याइयो इस घर में। के बोलण लाग रही है? के बोलूं भाभी, सही तो कहूँ। तेरा दिमाग खराब हो रहा है के आरजू? तैं जमा मरी मान ली के मैं? क्यां तै कोनी म्हारे धोरै कुछ, म्हारे धरती में हाथ टिक रहे हैं। के बताऊं भाभी, तू नू कह हाथ धरती में ना टिक रहे, अर मैं नू कहूँ सै के अपणे पै। तू बेशक नू मन्ने दिखा ले के हाँ तेरे पै खूब रुपया है, तू नौकरी कर, मन्ने ना बेरा एक एक रुपया कड़े तै आवे है, कड़े तै जुड़े है। तू आपका पेट काट काट के मेरे खातर रुपया जोड़न लाग रही है। मैं तेरी ननद हूँ भाभी, छोरी कोन्या मैं। अर मेरे ऊपर तू भाई गेल्या अपणा रिश्ता में कड़वाहट क्यों बणावे है? आरजू, तेरे भाई का अर मेरा रिश्ता ठीक चालण लाग रहा है, तू बेफालतू में इतना सोचण लाग रही है। अर रही बात पीसा की, नौकरी करूँ हूँ ना मैं, मन्ने लोन ले लिया, अर आज और तो और तेरा सामान भी देख के आई हूँ, 1.5 लाख रुपये भी दे आई मैं, वो गाड़ी करके नै भेज देंगे सामान नै। लोन ले लिया तन्ने? हाँ, तो तार दूंगी नौकरी करते करती मैं। हाँ, हाँ, दिन रात उनका काम करेगी अर जो तनख्वाह होगी वो तेरी लोना में कट जाएगी भाभी। कि रही सही किमे सामान की किस्तां में कट देगी। तो कोई बात कोनी आरजू, ये तो म्हारे फर्ज हैं। इब देख, तेरा भाई कमाता कोनी, तेरी भाभी कमावे है, तो पीसा भी तो वा ही लगावेगी ना। तू तो खामखा ही सोचण लाग रही है। यो ही तो दुख है ना भाभी कि मेरा भाई ना कमाता। अगर मेरा भाई कमावा अर बाहण की जिम्मेदारी लेवा, तो बाप की कमी महसूस कोनी होणी थी। तो तू एक बात बता, जब तेरा भाई कमावे अर तेरे ब्याह में रुपये लगावे, बढ़िया सामान देवे, जब भी तू नाट जावे। भाभी, बहुत फर्क हो जा है। क्यां का फर्क हो जा है? तू मेरे में फर्क ना करती, लेकिन या दुनियादारी करे है, सब करे है। तो दुनियादारी तै मन्ने कोई मतलब कोनी आरजू, मन्ने नू बेरा म्हारे घर में तू एक छोरी है, लाडली कोडली है, अर बहुत लाडां तै हमने पाली है, अर लाडां तै तन्ने ब्याहवां भी गे, कोई कमी ना छोड़ां हम। मेरे भाई की बात तै तो फर्क पड़ता होगा ना। भाई के कहवे है, कुछ ना कहता। भाभी, बड़ले भाई के रुपये खा गया वो, 2-3 लाख रुपया आया था। तन्ने या बात कहण लाग रहा कि 1 रुपया लगाण की जरूरत कोनी, क्यां खातर रुपये लगावे है? तू नू बता, दुख कोनी आवे? जिस भाई ने नू पूछणी चाहिए, बेबे, तन्ने किसी चीज की कमी तो नहीं है? जै आगले किमे कहना तो मन्ने बताइए। वो भाई तन्ने आके या बात कहे है कि इसके ब्याह में शामिल ना होवे, 1 रुपया ना लगावे, इसकी खुशी में खुश ना होवे, तो तू बता, दुख कोनी आवे? मैं तेरी इन बातां ने गलत ना बतांदी आरजू, अक तू गलत कहण लाग रही है। फर्ज बणे है उस भाई का बेबे तै पूछण का, बेबे तन्ने के चाहिए, क्यां की कमी तो ना रह गई है। पर कोन्या तेरा भाई इसा, तू खामखा ही उम्मीद लगा रही है उसतै। जो उम्मीद तू उसतै लगा रही है ना, वे तू मेरे तै लगा, मेरे तै बता, मैं करूँगी उन चीजां ने पूरी। अर रही बात रुपया की आरजू, उनकी चिंता ना करे तू। कदे ना कदे तो सोली घड़ी भी आओगी, वो सुधरे भी गा, अर बाहण के बारे में भी पूछेगा, माँ के बारे में भी पूछेगा, पर टाइम लाग्या करे। कै साल हो गए थारा ब्याह ने, आज ती कोई धणी आला सुख मिला है उसतै? तम इब भी उम्मीद लगा रहे हो के? तो मन्नै परिवार का तो सुख मिल रहा है ना, हैं? बाहण वर्गी नणद मिल रही है मन्नै, माँ वर्गी सासू मिल रही है, बड्डी बाहण वर्गी जेठाणी मिल रही है। इस परिवार तो थमने सुख दे राख्या है, हम थारे आदी हाँ। हमने नू बेरा है कि इस घर का खर्च थम चलाओ हो, जब थम ना हो तो के बेरा के होवै म्हारा। कुछ कोनी होवै, भगवान ने चोंच दी है ना, तो वो चुग्गा भी देवेगा। यो के बेरा मेरे तीनों ही इस घर में भेजी हूँ मैं, अक मन्नै एक अच्छा परिवार मिलेगा, मन्नै उनका भी पेट भरना है, उनका सहारा बनना है, वे मेरा सहारा बनेंगे। तू ना इब ब्याह के टाइम पे के लेके ना बैठ गई। भाभी, इतना खर्चा ना लगावै कि मेरा जाए पाछै उतारना औखा हो जा या तेरी रात की नींद हराम हो जा। तू घणी सोच करण लाग रही है आरजू, मैं कर लूंगी एडजस्ट सारा सौदा। और हर एक चीज ना बहुत प्रॉपर तरीके से करण लाग रही हूँ मैं, तू सोच ना करे। तू बस नू ध्यान दे, तन्ने के के लेकर आना है, कड़े तैयार होना है, किसा लहंगा चाहिए है, सारी ये चीज सोच तू बस अपने बारे में, ठीक सै? चाल अर के बात ना बताइए या बात। ठीक सै बेबे। क्या बात है बेटी, क्यों मुंह लटका रही है? माँ, बेबे का फोन आया था। ठीक ठाक सै ना? किमे ठीक कोन्या माँ। के बात है? माँ वा नू कहे, दहेज लेण देण ने कोनी म्हारे धोरे, अर जै थम डिमांड करोगे तो मेरे घरां बरात लेके आण की कोई जरूरत ना है, मैं यो रिश्ता तोड़ू हूँ। रिश्ता तोड़ू हूँ? बेटी, कोई गुड्डा गुड़िया खेल कोनी रिश्ता तोड़ना। जोड़ी ऊपर तै भगवान बनावै सै, संजोग की बात सै, क्यों तोड़ै रिश्ता? किसने क्या चाहिए है? माँ, फेर भी थम एक बार दीपक तै बात कर लियो, कदे उनके मन में किमी हो अर हम किमी सोचे बैठे हाँ, काल नै और रोला होवै, उसतै बढ़िया है पहला ही बात समट जाओ तो सही है। दीपक तै के बात करनी है, यो रिश्ता हमने राखना है, हमने कुछ ना चाहिए अर ना कोई इसी मांग करी, अर अगल्यां का ब्योंत नहीं सै ना, तो दीपक एकला चल्या जागा अर घाल के माला ले आवैगा। तू चिंता ना करे, तेरी नीची नाड़ ना होण द्यां हम, अर ना अगल्यां का पेट का पाणी हालण द्यां। अपने किस चीज की कमी है? मन्ने न्यू बता, जब तू ब्याही आई थी, के लिया था हमने थारे घरक्यां पै? माँ, नू कोन्या कह रही मैं। और? पर सबकी इच्छा हो है, एक माँ नू सोचे अक मेरा बेटा का ब्याह में दहेज आवे, खूब बढ़िया बढ़िया तिल तपास आवे, और जे थमने इसा किमे ना मिलेगा तो उदास तो हो ही जाओगे ना। मैं ना चाहूँ कि मेरी वजह से इसा किमे हो। मेरे बेटे कमावै हैं, मेरी बहू कमावै है, अर एक घरां बहू अपना घर मेरी सेवा करण आ जाएगी। मन्ने इसतै बड्डा सपना और कोई कोनी। तिल तागे, लेना देना, अपना सारी चीज सै। छोरी छापरी जै मांगेगी ना सूट साट, तो मैं अपने धोरे तै ल्या के ना अर पहरा दूंगी, न्यू कह दूंगी मेरी बहू ल्याई सै। और कुछ? बस माँ, यही उम्मीद थी। बावली बेटी, रिश्ते निभाने सीखे। तोड़ना तो एक छोटी सी बात सै, जोड़ना बहुत कठिन सै। अर जोड़ के रखे ना, वो ही माणस पारस का हो सै। हाँ माँ। तो न्यू कर, ये ऑफिस आले लत्ते पहरे हांडे, लुगाई पताई के देखेगी, अपने सिर पे ब्याह आ रहा सै, तू ये ओड़े पहर के जाया कर। ठीक सै माँ, बदल लूंगी मैं। हाँ। और बेबे तै भी कह दूँ, चिंता ना करे, बरात लेके हम सारे आवांगे। हाँ, तो तन्ने किमे खर्चा करण की कोई जरूरत उसने न्यू कह दे, एक जोड़ा में ले आवांगे और एक के जना लेना होगा, ना भाती और ना बराती, चिंता ना कर। ठीक सै माँ। जा, कर ले काम। अगर थम होते ना आज, तो इस घर में खुशी न्यारी होनी थी। थारे बिना कुछ कोना। पर मेरा तो सब कुछ ही खत्म हो रहा है। झूठी हंसी दिखानी पड़े सबकी। भाभी, क्यों खत्म हो रहा है सब किमे, हैं? भाई ये तो गया सै। देवर, यो के करण लाग रहे हो? मैं तो थारा दुख बांटण आया हूँ। माँ भाभी सारी हाण दुखी रही जा है, ना किसे तै दांव बोले, अर ना हंसे, ना बतलावे। तो यो कौन सा तरीका है? आराम तै भी तो बात कर सको हो थम। आराम तै बात करूं भाभी, मन्ने के किलकी मारी है? अर अपनी बात किलकी मारण आली सै कोनी, चुपचाप। अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, देखो, थारे में जो दुख पड़ रहा है ना, मैं सहारा बनूं किमे, भाई कोनी, फिर मैं तो हूँ, है? वा मन्ने समझे कोनी, थम मन्ने समझो हो, तो थम कहो ना, तो मैं उसतै तलाक दे दूंगा अर आपां दोनों कट्ठे रह लेंगे। तलाक दे दूंगा? संदीप, तू के बोलण लाग रहा है? भाभी। सोच समझ के बोल ले, तन्ने बेरा भी है के? कि तू मुंह में जो भी आवे वो ही बकण लाग रहा है? भाभी, मैं तो सही कहण लाग रहा हूँ। के सही कहण लाग रहा है? तो न्यू कहा करे, छोटा देवर तो बालक का समान होया करे, और मैं थमने अपना बालक ही मानू हूँ। बालक मानना। इतना भी नहीं होना चाहिए कि आदमी ने इतना भी नहीं गिरना चाहिए कि माँ समान भाभी ने कुछ भी बोल दो। भाभी, किसी बात करण लाग रही है तू? किसी बात की मैं करण लाग रही हूँ? लाग रही है। मैं तेरा सहारा बनना चाहूँ। तो इस सहारे की मन्ने जरूरत कोन्या। जरूरत आज कोनी, आगे तो पड़ेगी, हैं? अरे मानू हूँ। संदीप देख, माँ आगे बात ना बढ़ाऊँ, मैं घर ना जाके बताऊँ, माँ ते आगे बताऊँ, तो या देख लो। भाभी। इससे मैं भलाई की चुप हो जाऊँ, आज तो मुंह में ते या जुबान काढ दिया, आइंदा मन्ने सुननी नहीं चाहिए। ये किमे बात कोनी, जाओ बाहर ने। मेरे भाई की वर्दी का तो दाग लाग्या कोनी, के बेरा उसकी इज्जत का लगा दो थम, हैं? बाहर ने जाओगे। मन्ने थारे ते या उम्मीद कोन थी कि कदे थम मेरे गैल इस तरीके से बात करोगे। मैं तो न्यू ही कहूँ था भाभी, देख ले, न्यू सै क्यों एकली हांडे सै, अर मैं भी उसतै दुखी हूँ, अर तू एकली दुखी है। अपने दोनों के दुख दूर हो जाएंगे। बेचारी सारा घर का काम करण लाग रही, दाऊ इज्जत करण लाग रही, उसमें क्या कमी है? हाँ, सही है, ना कमी है तो अपना घर ना कमाई जाएगी, अपना खर्चा ठाई जाएगी, आपां तो खुश रहवांगे भाभी। तै भी बेरा ना लगा दिमाग, देख ले, घर की घर में बात, ना किते बाहर ना मैं कहण लाग रही कि चुपचाप इस कमरे तै बाहर हो जा, इससे में भलाई है तेरी। भाभी, मतलब तेरे समझ में कोनी आवे। हाँ, तो समझ में आनी भी कोनी मेरे। फायदा के है? ना, ना समझना चाहती। पी के तो ना आ रहा तू? मैं कदे नशा कर रहा हो, नशा में बोलण लाग रहा हो। नशा थारा है, मेरे ऊपर चढ़ रहा है यो थारा नशा। खड़ा हो, चल, और चल दे। छोड़ इसने, इस पे कोई हक कोना तेरा। देख लो भाभी, मैं तो थारे भला की कही थी, पर मन्ने लागे थारे सर के ऊपर तक गई है मेरी बात। रोओगे एक दिन इन बातां ने याद करके। आज यो ही के बोलण लाग रहा, सही कहा करे। जिसके पीछे आदमी ना हो ना, उसने कोई भी कुछ बोल दे है, ये भी रखिए के सुणन ने मिले। अर यही बात अगर मैं घर जाके कहूंगी, तो के बेरा मेरे पे उल्टा इल्जाम घल जा कि तन्ने कुछ कह दी होगी। सुनीता, के बात होगी? क्यां तै रोवै है? हाँ? क्यों रोवै बेटी? छोरियां नै तो जाणा ही पड़ेगा एक दिन, एक दिन। अर छोरी किसकी घरां बैठी रहे? आज हो जाएगी बेटी पराई। वो न्यू कहते, थोड़े लेट चालांगे, फोन आया था। मखा, कोई बात ना जी, पांच आदमी आवैंगे अर घणा सा कोन्या आवै, ना खर्चा करवा। इस बात का तो मन्ने बेरा माँ कि बेटी किसकी खटाई है, उनने तो जाणा ही है। फिर क्यों रोवै है? फिर क्या हो गया? बात तो इसी है। के बात होगी? अगर मैं थारे आगे या बात बताऊंगी तो के बेरा थम मेरे पर भरोसा करो या ना करो। बावली है के? अर ना बताई तो कल नै कुछ हो गया ना, तो वो इल्जाम भी मेरे ऊपर लगेगा। फिर तो तू मेरे पे भरोसा ना कर रही, मैं तो तेरे पै आरजू ते भी घणा भरोसा करूँ हूँ। मन्ने न्यू बेरा है सारी दुनिया झूठ बोल सके है, एक तो तू झूठ ना बोले, एक मन्ने न्यू बेरा है तू म्हारे खातर कुछ भी कर सके है। चाहे बेशक मेरा बेटा ना हो, और क्यूकर होया करे भरोसा? बताइए, के बात हुई? बात बता पहला। माँ, संदीप ने मेरे ते इसी बात कह दी, मन्ने खुद ने यकीन कोन्या। के कह दी? कि वो मेरा देवर है। के कही है उसने? वो न्यू कहे कि आपां दोनों ब्याह कर लेंगे और उसने मैं तलाक दे दूंगा। मैं तो हमेशा खुश, माँ, माँ, मेरी कसम है, अगर मन्ने बेटी माने है ना, तो तू ब्याह में कुछ नहीं कहेगी माँ, कुछ भी नहीं कहेगी, बस आरजू का ब्याह हो जाण दे माँ, तन्ने मेरी कसम लागे। अगर इतनी सी भी जगह नहीं तेरे दिल में, कुछ नहीं कहेगी चीज रह रही थी, बस आड़े भरोसा ना टूटा था मेरा। मखा वो चाहे किसा ए है, पर आज ताई कदे इसी संगत में ना तो बैठ्या, ना कदे इसी शिकायत आई। और आज तो उसने घर पे हाथ घाल दिया, और वो भी अपने भाई की बहू पे। और वो भाई जो नौकरी कोन्या जा रहा, दुनिया तै जा रहा है, जो नौकरी पर तै उल्टा कोनी आवे, वो कदे भी उल्टा कोनी आवे। आज ना सुनीता, अपनी कसम ने बेशक उल्टी ले ले, आज मैं उसका जी काढूंगी। मेरी बेटी का ब्याह हो ना हो, मन्ने कोई मतलब कोन्या। कुछ नहीं कहो के, कुछ नहीं कहो मेरी खातर। देख, तेरे बेटे की इज्जत का सवाल है। तेरे बेटे ने कदे रिश्वत ना ली, उसने हमेशा अपनी वर्दी का मान सम्मान राख्या, हमेशा उसकी इज्जत करी। और आज उसे की इज्जत पर आँच आ रही है। तो माँ, मैं नहीं चाहती कि उसका नाम बदनाम होवे, अर थारा भी नाम बदनाम होवे। यो ब्याह होते ही मैं इस घर ते चली जाऊंगी, मैं नहीं रहती। कित्ते कोनी जावे तू, कित्ते कोनी जावे। अगर इस घर ते जागा ना ब्याह पाछे, तो यो ही जागा। अरे, सबने बेरा है, मैं सबने रुक्के मार मार के कहूँ, अक तम मेरी बहू कोन्या, मेरी बेटी हो, तम मेरी बहू कोन्या, मेरी बेटी हो। और वो मेरी बेटियां के न्यू क्यूकर लखा सके है? उसकी एक बार भी जुबान ना कांपी, उसने इसी बात कह दी। अरे किते जगह कोनी, नरक में भी जगह ना पावे इसे बंदे ने। बेटा कहते भी शर्म आवे मन्ने आज तेरी का। कोई बात ना माँ, मन्ने या बात जाती बताई कि कल ने कोई ऊंच नीच होगी ना, तो या बात मेरे पे ना आ जा। और देख, ब्याह में कुछ नहीं कहनी है, जो कुछ कहने दो। देख, मैं किसी अभागी माँ हूँ, मैं बहुआं पे इतना विश्वास करूँ और मेरा बेटा मेरा भरोसा तोड़े। तू देख ना, मेरे जी पे के बीत रही होगी। तेरे ती तो कही है या बात, तेरे दिल पर के बीत रही होगी। अरे मन्ने तो तेरे मुंह तै सुनी है, मन्ने सुनते आज तै पहले मन्ने कदी ऐसा ना लाग्या कि तन्ने सफाई देने की कोई जरूरत कोनी। मन्ने न्यू बेरा वो कुछ भी कर सके है और कुछ भी कह सके है। जब वो अपनी सगी भाण का कोनी ना, तो वो किसी का कुछ कोनी है। सुनीता, तू मन्ने भी तो देख बेटी, मैं भी तो अपने दिन काट रही हूँ, तेरी की तरह आई हूँ मैं भी। मन्ने भी आदमी का घणा सुख ना देख्या। वो जवानी पहरे में बालक पैदा हो गए, उस दिन पाछे मन्ने आपे पाले हैं। मैं के न्यू सोच के आई थी आड़े सासरे, अक मन्ने इतनी मुसीबत झेलनी पड़ेगी, मन्ने सब सारे दुख मन्ने मिलेंगे। बस माँ। मन्ने सारे के दुख मिले। कदे मेरा परिवार ने साथ नहीं दिया, जिनने साथ दिया वो भगवान ने नहीं छोड़े। ये भी इसी मोड़ पा के खड़ी होगी, जो मेरे अपने हैं, जिन्हें मैं अपना खून कहूँ, आज वो मेरे साथ दगाबाजी करने लग रहे। बस माँ। मैं किसी लाचार माँ हूँ। न्यू कहूँ थी, आरजू तैयार हो ली के? तो होण लाग रही है माँ, बेबे है सुनीता उसके धोरै, वा करण लाग रही है तैयार। अच्छा, वो भी आण ने हो। तेरे हाथ पाँव क्यों फूल रहे हैं सब, किमे ठीक हो? होगी तैयारी, हैं? किसे चौड़े होके बाहर हम खड़े हैं। क्यों, मर्द माणस तो थारे सै कोनी, क्योंकि उन्हें पूछो कोनी, हो है भी तो। अरे वाह। के पूछना है? के पूछना? अरे पूछी कड़े, थमने छोरा देख्या जी पूछी ने, किमे वाणा ठाणा करे जी पूछी ने, रिश्तेदार बुलाए जी पूछी ने, और आज बरात आण लाग रही है जी पूछी ने। तू कितना फायदा के है? तू कितना पूछा है? हैं? अरे मन्ने पूछो और थमने पूछो और। अरे के बरात आवे है? हैं? अरे जो उसका भाई ढंग का हो ना, तो बड़ी बरात बुलाऊं है, पांच आदमी आवे मेरी चाहे पांच आओ, चाहे 25 आओ, मन्ने उसका कोई मतलब कोनी। तो हमने तेरे तै मतलब कोन्या, ठीक सै? अच्छा, हाँ। मेरे तै मतलब कोनी ना, तो इस घर तै है ना, आरजू की डोली उठे कोनी, सीधी बात या है। भाई है के तू? हाँ, मैं भाई है, और इसा ए भाई हूँ। इसा कलाई पर राखी बंधवाया करता क्या उससे? अरे तू स्याणी ना बणा दादी, घणी ऊपर तै ना जा तू। डोली तो उठेगी, अर इसा घर तै उठेगी, तू रोक लिए जा। उठे चाहे किमे हो। एडिया ती का जोर ला ले तू। एडिया ती का जोर लगाने की जरूरत है कोनी संदीप ने। माँ, एक काम कर। आज माणस है मरेंगे। इन्हें भीतर रोक कर ताला ला दे। ताला ला दे। हाँ। ताला कदे सारे घर का ला दूं मैं, और समझ में भी नहीं आता। ला देगा तू, ला देगा एक दिन। ला रख्या ताला, और इसतै बड्डा ताला के लाओगा? राम हमने ला रखा है। हमने तेरा सुख के है बेटा, तू बण्या ना, खसम तू बण्या ना, भाई तू बण रहा ना, तेरा सुख के है हमने? थारा सुख के है? तू ढंग तै माँ बणी ना, तन्ने बस वो बडला दिखा था, क्योंकि वो नौकरी लाग रहा था, छोटना तो तन्ने ठोकरां पे। और फायदा के है? और माँ के स्यामी बोलण लाग रहे हो, थोड़ी बहुत चुप आ जा भाभी, तमने बीच में बोलने की कोई जरूरत ना है। और तू तै तो आदमी नै कोन जाणदी, तो किसी लुगाई बणेगी? ना जाणे, तू जामी ओड़ नै ना जाणता। तो मैं किसे नै ना जाणू, तू किसे की कोनी हुई, तो मैं किसे का क्यों हूँ? ये जिसकी सै ना, उसकी सै। बस तो फिर मैं इस घर में बरात आण कोन दूं, चाहे किमे हो जाओ। मेरा मरया मुंह देखोगे, जै या इस घर तै गई तो ब्याह के, बस। और जै तेरी अर्थी पर तै ब्याह तार दिया तुमने ऊपर। देख लो मेरी लाश को ऊपर तै। मर जा, मर जा। हाँ, मर जा, झूठा पेंडा तेरा। अरे तू तो चाहवै न्यू हो डाकण है कि एक दिन और खा लूं, इस घर का पोटिया साफ कर दूं। डाकण हूँ ना मैं। सै डाकण तू। हाँ, तो मर जा फिर। ठीक सै, न्याल हो जावांगे हम। ले रस्सा और खा फांसी। जै तेरी अर्थी के ऊपर तै मेरी छोरी नहीं उतर जा, तो मेरा नाम बदल दिए। हाँ, सही करया। जेवड़ा और पकड़ाया है कि दाऊ मर जा भाई, मेरा हाँ, दाऊ नहीं, मरण का मतलब सारे है ना लुगाई, आराम तै जी सा ल्यो। मर्द माणस आले काम कोनी। मर्द माणस ये चूड़ी भी पहर लिए, ठीक सै। इन्ने जोगा तू। हाँ, हाँ। हो जाएगी रांड मैं। मेरे मरया पाछे छाती पे फोड़ रही है। मर जा, हो जाएगी। यो मैं ही पहन लूंगी। के सुख दे रहा तू मन्ने? के सुख? अरे तू लुगाई आला सुख तू ही ना दे रही, तो फायदा के है? मैं जीण का। तन्ने किसे तै कोई फायदा कोनी ना, तो म्हारा गैला छोड़ और तू बेशक मर जा। हाँ। मेरी बेटी का ब्याह तो होगा। अरे वाह माँ। हाँ। अरे किसी माँ है तू? किसी हूँ? एक का ब्याह करे, हर एक नै ताड़ै है। तू किसका बेटा है? हैं? अपनी भाभी तै के बोला तू? के बोल्या? ओहो, भाभी तै के बोल गया मैं? हाँ? सारा बेरा, रहण दे। माँ, क्यों रहे हो? अरे न्यू रोला मचा राख्या ब्याह आला दिन। बेटा, तू न्यू बता, तू एकला और वो भी इस हालत में? हाँ, मैं एकला। नाटण आया है ना, बहुत अच्छी बात है। वो भी कौन ले जाएगा इसने? कौन कह नाटण आया है? मैं तो ले जाणा खातर आया सूं। मेरी माँ नै, मेरी भाभी नै, उन्हें भेज्या सूं। बोला, बरात ले जाणे की कोई जरूरत कोन्या। पांच आदमी ले जाणे थे, उनकी भी टाल करो। एकला जा अर एकला बहू नै लेके आ। या बात कही मेरी माँ नै तो। तू तो इतना संस्कारी बेटा, अक अपनी माँ के कह्या तै एकला ए लेण आ गया। अरे एक यो नालायक, न्यू कह, मेरी बाहण का ब्याह होगा ना, तो मैं गोली फांसी खा जाऊंगा। बेटा, म्हारे घर का है माहौल खराब, और मैं नहीं चाहती अक थारे घर में भी कोई इसी बात होवे। तू इस रिश्ते नै बेशक आड़े की आड़े टाल कर दे। के कहण लाग रही है? पहली बात तो हाथ ना जोड़ो। सब तेरे बेटे बरगे थोड़ी होवे हैं। अरे माँ तो भगवान का रूप होया करे, थमने जो कह दी सो हमने मान ली सारी बात। हम तो हाथ जोड़ के लेके जावां इन्हें, ठीक सै, जो पहर रही है उसे में, ठीक। ले जाओ, इस बटेऊ तै सार लियो सब किमे। जा, तू जी ले अपनी जिंदगी, छोड़ इसने। ये पूरी जिंदगी ना सुधरे, न्यू ही रहेगा। अरे बेटी, कुण कह है अक रिश्ते फेरे लिया पाछे जन्म जन्म तई बंधे हैं? बिना फेरे भी निभाण आले निभा जा हैं। यो बेटा निभावेगा, साची है। अच्छा बहुत। मेरा आज तै न्यू समझ में ना आई माँ, अक मन्ने इसी के गलती कर दी जो मेरा भाई मेरे तै इतनी खुन्नस खावै। एक बार वो बताण जोगा तो होवै, बेबे तेरी उरै या गलती है। कम तै कम मैं उसनै सुधारण की तो कोशिश करूं। किसी विदाई है या, किसे फेरे, किसा ब्याह, जिसमें ना बाप ना भाई, किसा ब्याह है यो? इसा ब्याह तै तो अच्छा यो जेवड़ा मन्ने ल्याके दे दे। अर माँ, के करूं भाभी, तू बता। यो ब्याह है, मन्ने बेरा है, मेरे जाए पाछे इस घर में कटिया कटणा है। कम तै कम तू तो ना देखेगी ना। किसा ब्याह है, मेरी भाभी ने देख चूड़ी तार के फेंक दी, विदा हो जाऊं मैं। अरे वो भाई जिसने अपनी गलती मान के नै अपनी बहू ती चूड़ी पहराणी थी, इब बाहण कालजे कै ला के नै विदा करणी थी, वो फांसी खांदा हांडै। के जीणा में जीणा है। तू छोड़ आरजू, आड़े की बातां नै हम संभाल लेंगे। तू अपना एक नए जीवन का सफर तय करण चाली है, ओड़ ध्यान दे। तू छोड़ आड़े की बातां नै। इसा जीवन तै अच्छा तो भाभी बेटी पैदा ही नहीं होणी चाहिए घर में, जिस घर में इसे बाप भाई हों। जब मैं दोयां नै पाल सकूं हूँ, तो के अपनी बेटी का ध्यान नहीं रख सकूंगी? तेरी भाभी नै किते ना जाण दूं, तेरी जगह बेटी बना कर रखूंगी। और आप भी जी खुश राखियो इन्हें, बहुत दुख देखे हैं आड़े भी। ठीक सै जी। यो हाथ पकड़े ना, यो जिंदगी भर पकड़े राखियो, छोड़ियो ना। ना, नहीं छोड़ी। जाओ बेटा। ठीक सै भाभी। राम राम जी। राम राम जी। जींदा रह बेटा। ठीक सै माँ। ठीक बेटा। अर तन्ने यो काम बहुत बढ़िया करया सै। जो बात मन्ने तेरे ती बताणी चाहिए थी ना, ये बताऊं। इसे आदमी का क्या करेगी तू? रांड ठीक है, म्हारी की तरियां रह तो लेगी, दो रोटी खा तो लेगी, अपने घर की इज्जत पै हाथ गेरा उसने। इतना गिर गया वो? उसने सुनीता तई ऑफर दिया है, अक तू मेरी गेल्या ब्याह कर ले। या बात या बताण ना दी इसने पहला मेरे ताई। मैं बोली, तन्ने मेरी कसम, पहला आरजू ने जाण दे माँ इस घर तै, जो होगा पाछे देखी जाएगी। मैं दोनों ते हाथ जोड़ के न्यू कहूँ, थारा ब्याह करना होगा ना, तो मैं कर दूंगी। ना माँ। ना तो आड़े रहोगी, तो मेरी बेटी बन के रहो। हम बेटी बन के रह लेंगे। हाँ माँ, किते कोन जावां तेरे तै दूर। तू सही कह मन्ने ना चाहिए इसा आदमी। तू सही कहती उस दिन। अब इसका है ना, दो रोटियां का राह करना पड़ेगा। या पढ़ भतेरी रही है, आज पाछे ना इसकी कोई नौकरी ढूंढ और बाहर काम पर जाया करेगी, सारे दिन आड़े के करेगी? ठीक सै माँ, मैं बात करूँगी। दोनों कमाओ और अपनी जिंदगी जियो, और कोई अच्छा सा मिल जा तो मन्ने बता दियो, मैं विदा कर दूंगी। ना माँ। आज तै हम तेरी बेटी और आज तै हम तेरे बेटे। ठीक सै, तन्ने छोड़ के कित्ते कोन जाऊँ। तो भाई, घर परिवार में इसे इसे भी बहू बेटे हो हैं जो अपनी सास खातर सारे बलिदान कर दे हैं, लेकिन सास में भी दम होना चाहिए अक वो अपनी बहुआं ने बेटियां की जगह दर्जा दे, क्योंकि दोनों हाथां तै ताली बाज्या करै। इसमें बेटे नालायक दिखा रख्या है, तो नालायक हो जाया करै। घर परिवार में एक आधा बंदा हो जाया करै नालायक, इग्नोर करो और अपना जो भी जिंदगी बची है उसने हंसी खुशी तै काटो। बहू बेटी है, सहारा बनेंगी आखिर ताईं। और बेटियां की बाबत कदे ना रो। बेटी पराई घर की अमानत हो है, हंसते हंसते विदा करो। अगर या स्टोरी अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दो। और बाकी तो आपने देख लिया होगा। आ जाओ।